ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ಅಧಿಕ ಮಾಸದ ಮೊದಲ ದಿನ ಮತ್ತು ಈ ದಿನದಂದು ಅತ್ಯಂತ ಶುಭಯೋಗವಾದ ಶೋಭಾನ ಯೋಗ ಬಂದಿದೆ. ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರವೂ ಬಂದಿದೆ. ಅಧಿಕ ಮಾಸವನ್ನು ಪುರುಷೋತ್ತಮ ಮಾಸ ಎಂದು ಕೂಡ ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಪುರುಷೋತ್ತಮ ದೇವರ ಜನ್ಮ ನಕ್ಷತ್ರವಾದ ರೋಹಿಣಿ ನಕ್ಷತ್ರ ಬಂದಿರುವುದರಿಂದ ಈ ದಿನವು ಅಧಿಕ ಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ. ಈ ಶುಭ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಪುರುಷೋತ್ತಮ ರಾಮದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಸರ್ವದೇವರ ಮಂತ್ರ ಕೇಳಿದ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಸಹಸ್ರಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಪುಣ್ಯ ಫಲವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ. ಪಾಪಗಳು ಕ್ಷೀಣಗೊಳ್ಳುತ್ತವೆ. ಮನದಾಸೆಗಳು ಈಡೇರುತ್ತವೆ. ಭಕ್ತಿ ಮಾಡಲು ಮನಸ್ಸಾಗುತ್ತದೆ. ಅಧಿಕ ಧನಲಾಭವಾಗುತ್ತದೆ. ಕೈ ಹಾಕುವ ಕೆಲಸದಲ್ಲೆಲ್ಲ ಜಯ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅದೃಷ್ಟದ ಬಾಗಿಲು ತೆರೆಯುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಈ ಮಂತ್ರದ ಪ್ರಕಾರ ಶನಿದೇವರ ಗೋತ್ರ ಯಾವುದು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ ಕಾಶ್ಯಪ ಗೋತ್ರ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಕಮಲಾಕರ ಶೆಟ್ಟಿ. ಕಮಲಾಕರ ಶೆಟ್ಟಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಇದರಲ್ಲಿ ಯಾವುದು ಅಧಿಕ ಮಾಸದ ಇನ್ನೊಂದು ಹೆಸರು? ಎ ಮಲಮಾಸ, ಬಿ ಚೈತ್ರ ಮಾಸ, ಸಿ ವೈಶಾಖ ಮಾಸ, ಡಿ ಫಾಲ್ಗುಣ ಮಾಸ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಪುರುಷೋತ್ತಮ ಶ್ರೀರಾಮ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಪುರುಷೋತ್ತಮಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ. ತ್ವಮೇಕಮದ್ಭುತಂ ಪ್ರಭುಂ ನಿರೀಹಮೀಶ್ವರಂ ವಿಭುಂ ಜಗದ್ಗುರುಂ ಚ ಶಾಶ್ವತಂ ತುರೀಯಮೇವ ಕೇವಲಂ ಭಜಾಮಿ ಭಾವವಲ್ಲಭಂ ಸುಯೋಗಿನಾಂ ಸುದುರ್ಲಭಂ ಸ್ವಭಕ್ತಕಲ್ಪಪಾದಪಂ ಸಮಸ್ತಸೇವ್ಯಮನ್ವಹಂ.
त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं
भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम्
त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभं स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलं
भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम्
त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम्
भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम्
त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम्
भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम्
त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम् त्वमेकमद्भुतं प्रभुं निरीहमीश्वरं विभुं जगद्गुरुं च शाश्वतं तुरीयमेव केवलम् भजामि भाववल्लभं सुयोगिनां सुदुर्लभम् स्वभक्तकल्पपादपं समस्तसेव्यमन्वहम्